छत्तीसगढ़ म 4 जून के होने वाला मतगणना के तैयारी शुरू। प्रशिक्षण कार्यक्रम म शामिल होइन मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहब कंगाले। छत्तीसगढ़ में अवइया 4 जून के होने वाला लोकसभा चुनाव के मतगणना के तैयारी तेज गति से चलत हे। इही कड़ी में आज प्रदेश के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहब कंगाले ह रायपुर के नवीन विश्राम गृह में आयोजित मतगणना प्रेक्षक मन के प्रशिक्षण कार्यक्रम म किहिन कि मतगणना के काम बहुत संवेदनशील हे, एमा एक भी गलती बर्दाश्त नहीं करे जाही, काबर कि निर्वाचन आयोग के निर्देश हे कि मतगणना में सभी राजनीतिक दल के एजेंट मन हर एक वोट की गिनती के ऊपर बारीकी से नजर रखथें। जीत हार के फैसला एक वोट से भी हो सकत हे। एकर सेती मतगणना के काम में कोई भी गलती स्वीकार नहीं होही। उनका कहना रहिस हे कि मास्टर ट्रेनर मन निर्वाचन आयोग से मिले निर्देश के अनुसार जो भी जानकारी पर्यवेक्षक मन ला देवत हें या मतगणना सहायक मन ला देवत हें, ओकर हर हाल में पालन करना अनिवार्य हे। रीना बाबा साहब कंगाले के कहना रहिस हे कि पर्यवेक्षक मन के भी भूमिका मतगणना स्थल में रही। ओमन हर टेबल के गिनती के लगातार निगरानी करही और चुनाव आयोग ला हर 1 घंटा में मतगणना की स्थिति के जानकारी देही। एकर संगे संग जिला स्तर में भी मतगणना के काम के लगातार ऑनलाइन निगरानी रखे जाही। लोकसभा की मतगणना होनी है, उसको लेकर के हमारे राज्य से जो अन्य लोकसभा क्षेत्रों में विभिन्न राज्यों के मतगणना प्रेक्षक जाएंगे, उनके लिए आज का ये प्रशिक्षण रखा गया था और मतगणना से संबंधित सभी पहलू, चाहे वो पोस्टल बैलेट की गणना हो या ईवीएम के माध्यम से जो गणना होनी है, उसके विभिन्न पहलुओं पर और कानूनी पहलुओं पर आज एक सघन प्रशिक्षण रखा गया था और उसी के संदर्भ में ये आयोजन था। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।